हेलो दोस्तों, मैं आ रखा हूँ ऑडिशन पटना में, जहाँ भोजपुरी ऑडिशन होने वाला है सिंगरों का। तो चलिए, काफ़ी सारे भीड़ है जो वहाँ पे ऑडिशन हो रहा है। मैं उन्हीं सर के आगे खड़ा हूँ और सर जो है मेरे पीछे हैं। तो चलिए, मैं पूरा ऑडिशन दिखाता हूँ। वीडियो को स्क्रिप्ट मत कीजिएगा। ऑडिशन अभी चालू होने वाला है। तो चलिए, ऑडिशन चालू हो गया है। सच बताइल सुनो सैयानी कि मैकबा हो। सच बताइल सुनो सैयानी कि मैकबा का करी रहे मेला गोतलाज काहे से रहल लइकाबा। का करी रहे मेला गोतलाज काहे से रहल लइकाबा। लागे न निमन हमके कुछो न सोहाता। खाना नहीं निक लागे सर चकराता। हो लागे न निमन हमके कुछो न सोहाता। खाना नहीं निक लागे सर चकराता। लाई के दिहली भौजी दवाई कहली पैचाबा। लाई के दिहली भौजी दवाई कहली पैचाबा। का करी रहे मेला गोतलाज काहे से रहल लइकाबा। का करी रहे मेला गोतलाज काहे से रहल लइकाबा। भीतरी के मन हमर बहुत उदास बा। तोहरा सिवाय सैया कुछ नहीं खास बा। हो भीतरी के मन हमर बहुत उदास बा। तोहरा सिवाय सैया कुछ नहीं खास बा। पातर छी तोर भैनी मनवा में भइल है काबा। पातर छी तोर भैनी मनवा में भइल है काबा। का करी रहे मेला गोतलाज काहे से रहल लइकाबा। का करी रहे मेला गोतलाज काहे से रहल लइकाबा।